गल्ल अज्ज फिर बिजली दी। असें कल खबर चलाई कि खाली खौड़ दे बिच गै बिजली दा घपला होआ दा ते लोकें गी परेशानी होआ दी ऐ। 8 रपेऽ बिल इक आया ते 2600 दूए बंदे दा आया। ते खबर सारे लोकें कोल पुज्जी ते अज्ज मते सारे लोकें मैसेज कीते दे न ते कालां बी आइयां। ओह् आखा दे खाली खौड़ अखनूर गै नेईं, कठुए कोला लेइयै ते रजौरी पुंछ तक्कर इक्को हाल ऐ। श्रीनगर च निं ऐ ते जम्मू डिवीजन च की ऐ? सवाल ते ऐ। ओह् आखदे न कि स्मार्ट मीटर लाने दे बाद च अचानक इन्ने ज्यादा बिल कि'यां बधन लगे ते इन्ने उप्पर थल्लै बिल क्यों आ दे? जि'यां तुसें कल आखेआ, एह्दे पर जांच कौन करनी ऐ? सरकार अपने कम्म च मस्त ऐ, एलजी प्रशासन अपने कम्म च मस्त ऐ, ब्यूरोक्रेसी कोई सुनियै राजी नहीं। बिजली दफ्तर जाओ, आखदे साढ़ा मीटर लग्गे दे न, उस्सै स्हाबा दे बना दे, जो करना करो। घर बंद करियै चली जाओ, लाइट बंद करियै चली जाओ, मीटर दी रीडिंग नोट करियै चली जाओ, मेन स्विच ऑफ करियै चली जाओ, उसदे बाद बी तुं'दा बिल जेह्ड़ा ऐ, ओह् ऐसे स्हाबा दा आना कि तुसें आपूं परेशान होई जाना। उपजीत सिंह जम्वाल ने, सुचानी दे रौह्ने आह्ले, ओह् आखा दे न कि बिजली दे बिल्लें दी गल्ल करा दे ओ तुस पवन जी, आखा दे में अपना कनैक्शन कटवाई ओड़े दा ऐ, उसदे बावजूद बी बिल आई गेआ। पैह्ला अमाउंट सारा जमा कराया, ओह्दे बाद कनैक्शन कटाया, कटाने दे बावजूद बी बिल आई गेआ। तारां बी कोला पाइयां, आखा दे उं'दियां तारां बी नेईं इस्तेमाल कीती दियां। एह् खाली इत्थूं सुजानी दी गल्ल सना दे। ओह्दे बाद च हरि कृपा होर ने, एह् आखा दे ग्रां जोगमा, पंचायत बड़ो, विधान सभा छंब, इत्थै इक सरकारी अधिकारी ने, उं'दे घर एसी लग्गे दे न, लेकिन बिल 8 रपेऽ ऐ ते दूई बक्खी 2400, 2200 रपेआ आम बंदे दा बिल ऐ। फिर ओह्दे बाद च नमन शर्मा होर ने, धर्मखू, तसील भलवाल, एह् आखा दे न कि नागबनी, धर्मखू, भलवाल दे एरिये च साढ़ा घर ऐ। इक म्हीने 1100 बिल आया, दूए म्हीने 3400 बिल I गेआ। जिसलै उत्थै जाइयै पुच्छेआ, उ'नें आखेआ, "नेईं जी, पिछली बारी तुसें घट्ट इस्तेमाल कीती बिजली, इस बारी ज्यादा कीती।" लेकिन ओह् आखा दे, "जिन्नी पिछली बारी कीती, दूई बारी बी ते इन्नी गै कीती। घरा च बंदे गै त्रै चार न, इक एसी लग्गे दा, जिन्ना टाइम उस टाइम चलाया, इस टाइम हून चलाया। एह् ते है निं ऐ कि पूरी ध्याड़ी ते दिनें बी एसी चलदा गै रेहा।" ओह्दे बाद च सच्ची देवी होर ने, एह् आखा दियां, "पिछले म्हीने में कराया 2600 रपेआ जमा, ओह् बिल आया, हून आया 4600।" ते जिसलै पुच्छा दे, आखा दे, "तुसें बिजली ज्यादा यूज कीती होनी।" मुकेश शर्मा होर ने, ओह् आखा दे, "दुकान पर में एसी हैनी लाए दा ते 3 म्हीने दा 8000 रपेआ बिल पे कीता।" ओह्दे कन्नै गै तरसेम सिंह होर ने परगवाल दे, ओह् आखा दे, "मेरे घर च एसी है निं, दो पक्खे चलदे न, चार पंज बल्ब न, कदें कुतै प्रैस लाई लैन्ने आं। ते पैह्ला जेह्ड़ा बिल आंदा हा, ओह् 1200, 1100, फिर बधेआ 2000, हून आवा दा 3600।" इक घर दी प्रॉब्लम निं, मते सारे घरें दी प्रॉब्लम ऐ ने। कुतै ना कुतै गड़बड़ जरूर ऐ, जिस बक्खी कोई बंदा नजर निं पा दा, कोई बंदा बी उस बक्खी नेईं दिक्खा दा। तो डिपार्टमेंट ने ते दिक्खना निं, ते जेह्ड़े थुआढ़े जित्ते दे प्रतिनिधि न, उं'दे गै घर खड़काओ जाइयै, ते ओह् हैन कुतै पुच्छन, ते फिर पता लग्गै ते इस पूरे मामले दी जांच होऐ, क्योंकि गड़बड़ बड्डे लेवल च ऐ, निक्के च निं ऐ। तारें च, मीटरें च, स्मार्ट मीटर, हून ते प्रीपेड आह्ला पंगा ऐ, जिसलै आई जाना ते ओह् खरा ऐ, चलो इक बक्खी दा स्यापा ते मुक्कग। मोबाइल चार्ज आंगर जिन्नी चाहिदी ऐ इन्नी गै रीचार्ज करो ते ओह् कम्म मकाओ। लेकिन पौनी ओह् बी बड़ी मैंह्गी ऐ। लेकिन स्मार्ट मीटर आह्लें ते बुरी हालत कीती दी ना, उप्पर टंगी ओड़े दे न, रीडिंग कु'न नोट करनी? तुस पूरा मकान बंद करियै चली जाओ, मीटर तां बी चला होंदा, ग्रीन सिग्नल चला होंदा कि लाइट चला दी ऐ। खैर चलो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स भी जरूर करने, और ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, लोकें तोड़ी पुज्जै, और सानू और ज्यादा कोला ज्यादा मैसेज, वीडियो, फोटो भेजो। खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च असें नंबर दित्ते दा ऐ, ताकि अस तुं'दे मुद्दे अग्गें रखचै एडमिनिस्ट्रेशन दे ते थुआढ़े जित्ते दे प्रतिनिधि अग्गें। अज्ज असैंबली जेह्ड़ी ऐ, ओह् श्रीनगर दे बिच होई, अज्ज वोटिंग ही राज्यसभा दी। एनसी किन्नियां लैंदी ऐ, बीजेपी किन्नी लैंदी ऐ। जिसलै धोड़ी अस रिकार्डिंग करा दे आं, अजें धोड़ी रिजल्ट है निं आए दा, थोह्ड़े चिरै बाद आई जाना, पता लग्गी बी जाना। हून अस चलने आं अग्गें। इक वीडियो सानूं भेजे दा भाई साहब ने, उ'नें फोटो भेजे दे न कि पिछले 4-5 दिन दा, 10 दिन दा शैह्र दे बिच रातीं घरा बाह्र गड्डी लेइयै निकलो ते 3-4 घैंटे लगदे घर पुज्जने। जाम कन्नै बहुत बुरी हालत ऐ, जिस मर्जी बक्खी दा चली जाओ, हर बक्खी जाम गै जाम ऐ, निकलना मुश्कल होई गेदा लोकें आस्तै। विक्रम चौक, नैह्र आह्ला रोड, गोल मार्केट, गांधी नगर, जित्थै मर्जी जाओ, तुसें हर जगह जाम लब्भग। हून समझ निं आ दी कि उद्धर ते हाईवे दा कम्म चला दा, फ्लाईओवर दा, उत्थै फिर जाम लग्गी सकदा ऐ। सतवारी, विजयपुर, कंजवानी, इत्थै फिर थोह्ड़ा जेही प्रॉब्लम होग कि बड्डे ट्रक इद्धर आंदे न। सिटी दे बिच कैह्दी प्रॉब्लम होआ दी ऐ? जां ते कंट्रोल निं होई पा दा, ते जां फिर शैह्र दे बिच गड्डी इन्नी ज्यादा लोकें लेई लेदी ऐ हून कि घर दे बाह्र पार्किंग निं, गलियें च गड्डियां लाई दियां न, सिंगल गड्डी निकलदी निं, ते जाम लग्गना ही लग्गना। ते दूई बक्खी दा ट्रांसफरां बी होई गेइयां। एसएसपी फारूक कैसर जेह्ड़े हे, उ'नेंगी हटाइयै ते लाई ओड़ेआ एसएसपी रूरल ट्रैफिक, ते अमित भसीन होर आई गे एसएसपी जम्मू ट्रैफिक। हून दिक्खने आं ओह् किन्ना कुछ जाम घटाई सकदे न, लेकिन जिम्मेवारी पेई ऐ, होर जाम खत्म बी करना ऐ, क्योंकि रातीं ते घरा बाह्र निकलना मुश्कल होई जंदा ना। तुस दफ्तर 8 बजे घर, 7:30, 7:45 बजे दफ्तर बंद करियै घर जागे ते 11 बजे गै पुज्जगे। ओह्दे बाद चलने आं, इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् ऐ कि कब्रिस्तान, जेह्ड़ा शिशु समाधियां होंदियां न, जित्थै लोक बच्चे बुच्चे बगैरा दफन करदे न, ओह्दी जमीन बी लोकें हैनी छड्डी। कब्जादारी कुतै बी हो, छड्डदे हैन कक्ख बी, जित्थै मर्जी चली जाओ। एह् परगवाल आह्ली साइड दा आए दा कि शैह्रा दे कन्नै, परगवाल कस्बे दे कन्नै गै अग्गें आनियै इक बिजली घर दे सामनै इक कब्रिस्तान होंदा हा, जित्थै शिशु समाधि जिसी आखदे, काफी ज्यादा रकबा होंदा हा बड्डा। परगवाल च ते इ'यां बी सरकारी जमीनें पर कब्जे बड़े ज्यादा न, बंद लोकें पुट्टी ओड़े न, उत्थै कब्जा गै कब्जा ऐ। सरकारी जमीन ते ज्यादा कब्जे च होई गेदी, हालांकि लोकें दी अपनी रुढ़ी दी बी बड़ी ऐ, हाड़ ने तबाही करियै रक्खी ओड़ी दी ऐ परगवाल आह्ली बक्खी, लेकिन फिर बी केई जगहें पर कब्जे होए दे न। हून इत्थै ऐ कि तसीलदार परगवाल गी इक लैटर बी दित्ता गेआ, जेह्दे बिच उ'नेंगी आखेआ गेआ कि कम से कम इस जगह दी डिमार्केशन कीती जा, किन्नी जगह पर शमशान घाट होंदा हा, कब्रिस्तान जेह्ड़ा शिशु समाधि जित्थै लोक बच्चे दफन करदे हे, कि हून अगर इ'यै कम्म इंक्रोच आह्ला चलदा रेहा ते लोकें फिर बच्चें दा दफन कुत्थै करना? एह् परानियां विरासतां होंदियां, बजुर्गें जगह छड्डी दियां होंदियां न न्हाड़े आस्तै कि जित्थै कोई शिशु बेचारा शिशु समाधि बनी जाग जां कब्रिस्तान बनी जाङन। कब्रिस्तान ते चलो थोह्ड़ी हारी जगह च बी होग ते उत्थै दो चार जगह बनी दियां होनगियां ते लोक जलाइयै, कब्रिस्तान जेह्ड़ा बच्चें दा शिशु समाधि ऐ, उत्थै बच्चे गी जित्थै दफन करना, ओह्दी इक बक्खरी जगह बनानी, फिर दूई बक्खी बी जगह चाहिदी होंदी, ओह्दे पर बी कब्जे होआ दे न। एह् वीडियो बी उ'नें भेजे दा, जोरावर सिंह जम्वाल होर पेशे दा वकील न, सोशल एक्टिविस्ट न, और उ'नें तसीलदार गी लैटर बी लिखेआ और तसीलदार कन्नै इस मसले च गल्ल बी कीती ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, ओह् मुद्दा आए दा आरएसपुरा सई बार्डर आह्ली साइड। ओह् आखा दे कि इस टैम दे उप्पर सानू बिजली कटौती बड़ी ज्यादा होआ दी ऐ। अरुण सिंह होर न ते विजय चौधरी होर, ओह् आखा दे इसलै बड़ी ज्यादा बिजली कटौती होआ दी ऐ ग्राएं पिंडें च, मैक्सिमम बार्डर दे इलाकें च, और थोह्ड़ा जेहा बार्डर पर बी इसलै अलर्ट ऐ ते चाहिदा कि 24 घैंटे बार्डर दे ग्राएं दे बिच लाइट रवै कि अगर कोई इ'यै लेई बी एक्टिविटी कोई लभदी ऐ, कोई संदिग्ध बंदा चलदा फिरदा लभदा ऐ, ते उसी मौके पर गै लोक दिक्खी लैन। न्हेरे बिच ते मते सारे लोक निकली जंदे, पता निं चलदा। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े असें तुं'दे कन्नै डिस्कस कीते, दस्से, ते इ'यै असें तुं'दे अग्गें अपील परतियै कि प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ तुसें, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ, और ज्यादा कोला ज्यादा इसी ज्यादा शेयर करो, और सानू अपने वीडियो, फोटो, मुद्दे भेजदे र'वो, तां अस अपने प्रोग्राम च शामिल इ'नेंगी करचै ते सरकार तगर पजाचै।